काक जागी हड़ा चेते पया काक कड़ी तो वरे लंगी व्या पर तोखा नथी विसरे हाँ को चढ़े न चित को विसरे न मूर जैसी शरीर सी सा तैसी न विसरे काक अनवरी मुमल भाई बगा भला ती मुमल निस्बी किया हुई मुमल खे अखिल मंजमूर हणी हाकमन की विहारे पट पवन पूर घोट पहरी घूर जी विया से वटिया भला सूरत में अजहड़ी तो सच्ची सूह में तो तू अञा उतर नहीं नेठ ठीक जी आया नातिर जी हिया नातिर वयमी तेरह ताली सदबी हुई पर बुध तोखे हर ताली थियणुआ अमूमल का बरतियो सरस सो किया भाई ए सोहा सब कुछ केनी बाकी सोहा सब कुछ केनी मानो नाज नखरो जे निहारी कासले हाँ कढ़ी छड़ी अब समझी पई न चंगी रीत भाई दिस मोखी पंहिंजी ज़ात कहिड़ी आ नट हाँ पाण ताई हुई नट ऐं नेत पंहिंजो धर्म आ ऐं हीअ जेका किरत कयूं था सो पंहिंजो कर्म ईअं भाए त ॼण ही मैदान पवित्र आस्थान ॼण कोई देवीअ जो महल मंदिर देवीअ जो दर्शन त हर कोई होवे पर छुहाए जीवन हर कंहिंजे नसीब पर केड़िया पर भाई नाज अंदाज नखरो सोब अहड़ो जो बिही त पायूं मारी जे हली त हाँ कढी जे निहारी त आशिकन जा अंदर अध पर खैर एको दस ॾियां केड़ो दस कंहिंखी विरभाए परे रखणो आ ऐं कंहिंखी रिझाए राज़ी रखणो आ इहे ॾाई घुर त मूं तोखे ॾिना आहिनि की न चङी रीत भाईड़ी त पोइ ॾंढ ॿधी चेते रख भले नाणे जी कोई खुर्जी न भरे खणी अचे बस पंहिंजी त इहा ई कोशिश होए जे वञे त उको ई वापसि वरी वञे हिन पटीहर बदन जे चाह में सुबुह जो ॿीहर भले कोई पतंगनि वांगुर पुरंदो अचे अब बस हाणे सिज बची पाछा ॾिना आहिनि पहिरीं हजी प्याकनि जो बची महल थी विया हाणे तूं भली वञी तयार थियो मंझि वञी तयार थियो मोखी सुबुह जेके मट उपटिया हुआसीं उन्हनि मां कुझु पतियूं भराए मोकिल मोखिया मट उपटिया सवेरा सुबह अची अब्द लतीफ जे वासन बते करो जी कपू है हो तब वट से घुरन वट भाई
बाहर मेहमान आया मेहमान मेहमान तो भगवान समान हूंदा आहिनि पर सुञाणप कुझ ई था रखनि चवनि था त भाई खे चव मतार आया मतार हा घोर वञा सदके वञा घणे ॾींहं पुॼाण आया वञ जल्दी वठी अचो हा वञा थो अचो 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 जूसे अगण आया तसरो कदा सुन साई थींदी उन ओ पीतू आण किया घोर वञा सदके वञा घणे ॾींहं पुॼाण आया आहियो गाँव की मुलाकात जी का महल न थींदी आहे साफ़ लिखी जो लेख आहे जॾहिं को दाणो पाणी छिके बहाल बहाल मौत ई मेहमान ते ओचितो ईंदा आहिनि अचो अचो वेहो वेहो भला ओखी कान थी ॾिसजे अव्हांखे सारी दे जुई बच वई आहे असांखे सारी दे हा हा बाल हुई अव्हांखे भई सारी दिया चए जहिड़ा आहिनि पीअण जा प्याक तहिड़ा आहिनि ॾियण जा दाता नाणे नाहे ककू ई मुंड महांगो मन सवाए जो सयद चए कातण कारण कंथ ई तनी जो हंध सपसो के हा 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 वेहो वेहो आशिक ज़हर प्याक वैरसी वैसन घणो घणे कातिल जा हमेशा हैरान लॻियनि लूं लतीफ़ ते फना कया फिराक त्रोणे चिकननि चाक जब ओंत न ॾियनि आम खे कमा अरे अरे बुढ़ियाई वञण द्वारे दोस्तन जे जे अथई सग सुर्ग जी लाड़के हट लाहे रख लतीफ छे मथो माटी वट सुरदेई में सट तेज के प्यालियो जेड़ा कातिल कौड़ अखियों ओडा नौकरी मेरे पिनी जे वोड़ जनी सांग नसिर जो जॾहिं लेण लॻनि सुरई सेठ थे सूरी चरण सेज पसण ई कम आशिकन बाऊ की न पसण सिधो हलन सामू ए जागड़ी ए छोकिरो जो मने मो ए की कोना ई त साडी पेंजी गाले ए जागड़ी जो उल महांगो कतरो सिकड़ शहादत असा इबादत नजर नाज तेरी और यार सच तो चली एक प्यालो बजना इश्क न करे अथ सोई साहिब सद जनी सांग नसिर दरियानो सरदार विहो तको चंग चले रंग रचे विहो विहो बच बच बचिया में बच बच मंथ पियो कदर के फकलाल जो प्या कर पियो अचन दर सत कौन दे कदर बोल सरासर दियो सरासर दियो चिकन सुर्ख सैयद जय
여기 만두야 우ጮ 우제 만두 नीति दाकार वठियो विचवा सिरखणी सरदार आया आंगण तुंहिंजो Apa beda?